नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर चैनल सीजी कौशल्या डेहरिया मा। तो संगवारी हो, आप मन कैसन हो? मैं तो बहुत मस्त हूँ और ईश्वर से दुआ करत हूँ कि मोर यूट्यूब फैमिली भी स्वस्थ रहे, मस्त रहे। आज मैं वीडियो उकर मन बर बनात हूँ, जे मन हा मोर वीडियो में गलत गलत कमेंट करथे। संगवारी हो, ये तो गलत बात हे जी। मैं अतका मेहनत से, अतका परिश्रम से वीडियो बनात हूँ जी आप मन बर देखी करके, लेकिन आप मन ह गलत गलत कमेंट करथो जी, ये तो गलत बात हे भाई। कोई आगे बढ़त हे, तेकर टांग नहीं खींचना चाहिए, उल्टा ओमन ला सपोर्ट करना चाहिए। त आप मन ह बहुत गलत काम करथो संगवारी हो। भाई, मैं मेहनत करत हूँ और अपन पति सन वीडियो बनात हूँ भाई, तो कखरो दूसरा मन के आदमी सन तो नहीं बनात हूँ ना, न तुहर आदमी सन नहीं बनात हूँ, अपन आदमी सन वीडियो बनात हूँ। फिर भी तुमन ला आपत्ति हे संगवारी हो, और मोबाइल मोर हे, रिचार्ज मैं करात हूँ, फिर भी तुमन ला कार आपत्ति होत होही संगवारी हो, गलत गलत कमेंट करत हो। एक ठन मोर वीडियो हे ना, अच्छा वायरल गे हे संगवारी हो, हारमोनियम वाले, नागिन धुन वाले, त ओमे कमेंट करे हे कि नागिन हे, नागिन धुन नहीं हे, नागिन हे करके। मैं का नागिन हों संगवारी हो, ले तो बता, कोन ला डसे हों, तुमन ला डसे बर आए हों का, ले बता। कितना गलत कमेंट करे हे संगवारी हो, है ना, गंदी बात हे जी। ऐसे कखरो बर ऐसे गलत कमेंट नहीं पास करना चाहिए भाई। आप मन ला ऐसे लगथे कि मैं ह फालतू वीडियो बनात हूँ, तो तुमन मेहनत करके देखो ना जी, स्वयं बना के देखो वीडियो, तब पता चलही। दूसरा ऊपर उंगली उठाना बहुत आसान होथे, समझ गए? और स्वयं परिश्रम करहू ना, वीडियो बना के देखहू, तब मालूम पड़ही कितना मेहनत लगथे जी वीडियो बनाए में। तब सोचहू कि मैं ह सही बोलत हूँ कि गलत बोलत हूँ। स्वयं बना के देखो। कई झन मन का कहिथे, वीडियो बनाए नहीं आए, बोले नहीं आए वीडियो में। भाई, मोला बोले नहीं आए, तो तुमन स्वयं एक बार कैमरा में बोल के देखहू ना, कतका पन बोले लगथे और का बोले लगथे तेला। बना के देखहू वीडियो, तब पता चलही तुमन ला। कखरो पर उंगली उठाना कितना आसान होथे, और स्वयं जब मेहनत करहू तब मालूम पड़ही। अब गलत कमेंट करथो संगवारी हो, त जरा सोच के देखो, वो वीडियो अगर मोर नहीं रह के तुहर बहिनी मन के रहितिस, तुहर माँ मन के रहितिस, त का ऐसे गलत कमेंट करते संगवारी हो? नहीं करते नहीं। तो सोचो। और एक बात हे संगवारी हो, वही आदमी मन ह दूसरा के ऊपर उंगली उठाथे जिकर कोई औकात नहीं रहे। हाँ, जेमन ला कुछु नहीं आए नहीं, वही मन दूसरा के काम में नुक्स निकालथे। हाँ, मैं सही बतात हूँ, जेमन आगे बढ़ चुके होथे ना, ते कभी कखरो पर गलत कमेंट नहीं करे। और गलत कमेंट कौन करथे? जे छोटे मोटे घटिया किस्म के आदमी मन ह कमेंट करथे, जिकर कोई औकात नहीं रहे। भाई, मैं का गलत करत हूँ बता ना, वीडियोस तो बनावत हूँ भैया, ते में मोर अतेक हंसी उड़ाथे कि वीडियो बनाथे, वीडियो बनाथे। भाई, एकर उमर देखो और वीडियो बनाथे। का उमर होगे संगवारी हो, मैं का डोकरी हो गया हूँ का? मोर ले ज्यादा डोकरी डोकरी मन वीडियो बनाथे, पता हे? हाँ, त मोला हंसथे, हंसी उड़ाथे, गलत गलत कमेंट पास करथे कि ये ह वीडियो बनाथे, वीडियो बनाथे, शरम नहीं आए। का शरम आही संगवारी हो, का गलत काम करत हो तेला तो बता। वीडियो तो बनात हो ना, हैं? का कोनो लाइन मारत हूँ, हैं? बता, वो भी अपन आदमी से वीडियो बना, तो मोर हंसी उड़ाथे संगवारी हो, ले बता। अब ये सोच के हंसी उड़ाथे कि हमन एकर हंसी उड़ाबो, ये वीडियो बनाए के बंद कर दिही। ये बिल्कुल गलत सोच हे तुम्हार। मैं हा वीडियो हमेशा बनाते रहूँ और बनाते रहूँ हमेशा। जोन ला जो करना हे कर लेबो, मैं काय बिगाड़हूँ बिगाड़ लेबो। हाँ, अब मैं कखरो बारे में बुरा नहीं सोचों संगवारी हो, और मोर बारे में कितना बुरा बुरा सोचथे, मोला बहुत खराब लगथे भाई। मैं हमेशा नहीं, मोर मन इतना साफ हे संगवारी हो, मैं कभी कोई ना गाली देव, ना कखरो सन लगाव भी नहीं, अपन काम से काम रहे रहिथे। फिर भी आदमी मन मोर पीछे पड़े रहिथे भाई, हाथ धो के। ये बिल्कुल गलत बात हे संगवारी हो। भाई, तुमन ला अच्छा कमेंट नहीं करना हे, मत करो। मैं तो नहीं कहत हूँ ना भाई कि तुमन मोर वीडियो ला देखो, अच्छा अच्छा कमेंट करो, हैं? और कमेंट करना हे तो अच्छा कमेंट करो, नहीं तो मत करो बिल्कुल कमेंट। और तुमन ला वीडियो देखना हे तो देखो, नहीं। लेकिन तुम्हर जैसे पचासों मोर देखने वाला है। हाँ, मैं सही बता। अउ ओहू मन भी तो होही बिचारी मन, जेमन मोर वीडियो ल देखथे, कतना अच्छा अच्छा कमेंट करथे मोर वीडियो में। जो मन अच्छा अच्छा कमेंट करथे ना, ओकर मन बर मैं तहे दिल से धन्यवाद करथों। Thank you बहिनी हो, भाई हो, अच्छा अच्छा कमेंट करथो मोर वीडियो में। मोर मन है ना संगवारी हो, एकदम गदगद हो जाथे। जेमन मोर वीडियो देख के ना तारीफ करथे ना कि बहुत अच्छा है भाभी भैया करके, एकदम इमोशनल हो जाथे संगवारी हो। का करबे, मोर बहुत अच्छा लगथे जेमन अच्छा अच्छा कमेंट करथे ते। मैं एक बार फिर से ओमन ला ना तहे दिल से thank you बोलना चाहत हूँ, जेमन मोर वीडियो में अच्छा अच्छा कमेंट करथे जी संगवारी हो। ऐसे नहीं है कि गलते कमेंट आथे, अच्छा कमेंट भी आथे। ओकर से ना मोला एकदम एकदम मोटिवेट हो जाथे संगवारी हो। मैं हा, मोला आगे वीडियो बनाए बर ना अच्छा मोटिवेशनल मस्त आइडिया मिलथे संगवारी हो। तो अच्छा कमेंट करो करो जी संगवारी हो। मैं यही अपन वीडियो ला एंड करत हूँ। आप मन से मिलहूँ अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय संगवारी हो।